मारे गोरी माटी भारी रे हाल रे। हा, हा। वा रे गोरी वा। ये गोरमाटी भारी मेरे हाल। अरे गवली माई असो जन्मो लाल। अरे सेन किलो मालामाल। मालामाल। हा। हा। हम जो मास्तर छा, हम जो लेक्चरर छा, हम जो एक प्रकारे महाराष्ट्र पोलीस छा, हमेन नाईक साहेब कृपा छे। हा बापू। हा, अरे गाव तांडा उर्दी, इंदूर सामुती, हमारे शिक्षक सामुती, नाईक साहेब भजने पर 51 रुपया देणगी दिनो, धन्यवाद। आज मार गोरू बंगला, बंगला। वाह। ताले पर ताल। डबल ताल। हा। और कृपा नाईक साहेब। भिक्का रोडा राठोड देवतांडा हमारे मामा सामुती 51 रुपया देणगी दिनो, धन्यवाद। ओरे आंग अनिल चव्हाण, महाराष्ट्र पोलीस, रेवाळो वाशिम। देवतांडा। हा, हा। रेवाळो देवतांडा पण सर्विस वाशिमेर माई छ। हमारे महाराष्ट्र पोलीस सामुती सुद्धा नाईक साहेब भजने पे 51 रुपया देणगी दिनो, धन्यवाद, धन्यवाद। मारे गोर माटी भारी रे हाल रे। अरे कोरी कोरे घर बाप दादा भरते ते साल। हा। आज भी मारो बाप जीवंत छ। हा। मार बाप का? हा। हा। रमेश मालपानी रेवाळ अंचिंग। आता हाव, एरे नंतर आताच कार्यक्रम थांबूचू, कारण जनाज के महाराज लोक कला मार दीकड वरेगो। हा। मार दीकड वरेगो। वा, वा। मार दीकड वरेगे तरी थांबूचू। का? हा। हा। महाराज बापूच लाग। हा, वा। खरं, खरं मत बोल। शेन मा। एरे बाद मा, हा। हरिभक्त पारायण हमारो गुरुवर्य तुकारामजी महाराज आता कार्यक्रम में आवा अशी विनंती करूचू। भेटली मंडळी मारो जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।